ଏମିତି ଗୋଟେ ବିଷଧର ପ୍ରାଣୀର ନାଁ କହ ଯାହାର ଦାନ୍ତରେ ବିଷ ନଥାଏ, କଥାରେ ଥାଏ। हैं सुआ ହୁଁ। सारी ताहले मु जानिनी तमे कुह କହିବି हाँ ସିଏ ହଉଛି ମାଇକିନି। अच्छा तमे बोधे भूली जाइच से माइकिना नामर प्राणीर जदि मुंडटा टेढ़ा हुए ताहले से केवल कथारे नुह खाइबारे भी विष देदब। ମଜା କରୁଥିଲି ନା ତୁ ଏତେ ସିରିୟସ୍ ନେଲେ ହବ କି?